त राम राम संगवारी हो, अभी मैं जात हूँ घर, घर जात हूँ अउ आप मन ला दई ला मिलो। हाँ दई, ए दई के ब्लॉग ए समझा। त चैनल ला सब्सक्राइब कर दिहा, नवा चैनल ए, अउ लाइक कर दिहा। अउ चला आप मन ला दई ला बतात हूँ घर जाके, डोकरी दई का करत तेला बतात हूँ। चला बने रहा ओतका ला। त हमन घर पहुँचने वाला हन। गोपी कहाँ है बाबा? घर म कति हे? ए हे। पहुंच गए हैं। त संगवारी हो, देखा दई का करत हे, ओत्ते बर उमर म कैसे करत हे। हाँ दई, धान पछीनत हस? धान पछीनत हस? बैगन। चौरे? हाव। हाँ। दई, अतने बड़ उमर म तैं चौर नी मारत हस। देखा संगवारी हो, दई अतने बड़ उमर म चौर नी मारत हे। कतना काम करथे दई ह। ना हो दई? बहुत काम करथे दई ह। दई ह 105 साल चलत हे न दई तोला? हव। 105 साल दई ल चलत हे अउ दई ह बूता करत हे। त दई ल बूता करन देवा, चला दोती ला आथन ओत्ता ला। है, रोटी बनात हे एक झऊ दई। गाँव भा मतलब ना दई दई हे मोर। दई हे का दई? कैसे हो? हाँ गा। हाँ, हाँ। दई दई हे। त पूरा दई दई हे सब। एक झऊ तुमन ल मिलवा दे टूरा हा। ये हमन संग म वीडियो बनाथे। कैसे यार? हाँ भाई। का करत हे? ये देखा टीवी। ये सारा टीवी देखत हे अउ सुते हे अउ स्कूल नहीं जात हे रे। यहाँ छुट्टी, का कर जाबे स्कूल? का कर जाबे स्कूल? संडे आज? त? संडे? संडे नो हे, छुट्टी दे हे। अच्छा। त अभी छुट्टी हे का? हमन चीला रोटी खा डारे हो? हाँ, खा डारे ना। खा डारी सब, महू खा के आए हो अउ सूटर मोर नी हिटे हे अभी ला। त फेर डोकरी दई कर ले का तुमन ला। दई भाई के वो मत नी मार, मैं नी मार दा है ला। ए दई। आई? नी मारहा मैं हा। दे वो नी मारहा। ए दई। मत ना, मत लाग। अब दई सुन ना, मैं नया यूट्यूब चैनल बनाए हन, सब्सक्राइब करवा देना। ए दई। तो सब्सक्राइब करवा देना। एक देख नहीं थी। देखा दई नी गोठियात हे अभी, काबा वो काम में बिजी हे ना दई। ए देख जाऊ दई। तैं कुछ कहना चाह? और सूजी दवा जाही। तैं कुछ कहना चाहत हस? एती वीडियो देखत तोला सब झन। देखत हे, का देखही हमन ला? ये बड़ी अच्छी बात कही आप। ते एक झऊ दई हे। हाँ। ये मोर दई हे। ओकर दई मछली धरे जाबो कहत हन। मछली धरे जाही अभी। हाँ। अउ ये तगड़ा मछली कुकरी अत्ती मस्त रांधथे। ये मस्त रांधथे एकदम, मतलब एकर रांधे ना, जीभ ला चाब ली। जीभ ला चाब ली, हाँ। अतकी तार मजा आए। हाँ। त व्लॉग में बने रहा। जा बेटा, जा। दई, हवो, ए, नया चैनल बनाए हन, सब्सक्राइब करवा देना। हाँ? ए दई। भाई के काम बुता कर रहा है। जागा, जागा। त दई ह अभी बुता करत हो बोलत हे, भाई के कहत हे। त देखा दई ह कता तार बुता करथे तेला। त आप मन ब्लॉग में बने रहा, फिर दई कर लेगा दू दादा हमारा रुका, दई जगमाबो अभी। चला। नी बेचे जा। कहाँ? एक कट्टा चाउर बेच दी। हाँ? चाउर एक कट्टा बेच दी। चा चाउर। ए दई। दई। ए, बाला नहीं पकड़ा था। ए दई। खेलत हे ह। दई हो। भाई के रख ली, ये बाला है। पैसा दे ना। पैसा वाला। तब ले काम। दई सुन ना, नवा चैनल बनाए हन, सब्सक्राइब करवा देना। हाव। चुप रहा बाबा हो। तो सब्सक्राइब करवा देना। कुछ बंदा ना मना यार ना। तो ये है, ये ब्लॉग वीडियो है। ठीक है। अब मोला बीने लागत, चलावे या करत हा। त महूँ बीने लागत तोर संग। ठीक? बीन देना था। बीन देथों। अब पैसा देबे बीना तेकर? हाँ। कत्ता देबे बता? 2 रुपया। 2 रुपया? दादा बस। तो तोला का 10-20 रुपया दम। हाँ, 20 रुपया देबे। त नी देस 20 रुपया, दई हस ता। 20 रुपया से ओतका कमाने हमन। अच्छा। ठीक। आ दई, नया चैनल बनाए हन, सब्सक्राइब करो। आवे हमारा। त 2 रुपया मैं नी लों, 5 रुपया देबे ला। हाँ। गिन ले तोर मन ने। 5 रुपया देबे। आ तो तोर बर भजिया लाना, ठीक, संझा। हम नहीं खान भजिया ला। त काला खाथस? कछु नहीं खान। अच्छा, दई गोठ बात ल देखा संगवारी। हाव दई। ए दई। काबर तुमन बिजोरे आए हे का? त नवा चैनल बनाए हन, सब्सक्राइब करवा दे। बड़ा भी वो करत था। सब्सक्राइब करवा देना वो। ए दई। ना का टीवी अब काय देखना। टीवी? काय? सब्सक्राइब करवा। नहा आया बोला, और ये कर आया बताए। त संगवारी हो, दई देखा, 105 साल चलत हे, अउ कतका तार काम करथे दई ह। दई अतका मेहनती आदमी कोई नहीं है, अउ एकर अतका गारी बकोइया कोई नहीं है। ये बड़ी अच्छी बात कही आप। 2-3 साल अउ जिया का। अभी 2-3 साल नहीं, 10 साल जिहाँ कहत, हमन के लइका सइका सब ला देखबो कहत हे। वो दो, देखो दो। हाँ दई, हमन के लइका ला देखबे ना अभी। नहीं देखबो का? हाँ, देखा, देखी दई ह लइका ला। अउ ए हरे हमर बड़े दई। एकार कहत पूरा कुकरी सुकरी बड़ मिठाथे गा तोर रांधे ह। कोई कुकरी रंधवाना रही ना शादी पार्टी म, त हमन दोनों कोई जाबो। नहीं हो? हाँ। त ब्लॉग वीडियो कैसे लागिस तेला बतावा। अउ लाइक वाइक कर दिहा, इसने ब्लॉग वीडियो आत रही।